जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आज मैं आप मन बर लेके आए हंव जिमी कांदा के सब्जी। एला सूरन भी बोलथे संगवारी हो। तो चलो बनाथन हमन ह। तो ये हरे संगवारी हो जिमी कांदा, एला अच्छा से धो के काट के हमन उबालबो संगवारी। मैं जिमी कांदा ला काट के उबाले बर रख दे हंव गंजी में। आप मन एला कुकर में या कढ़ाई में भी उबाल सकथव। ये देखो, मैं छू छू के देखत हंव, लेकिन ये अभी नहीं उबली संगवारी हो। ये दे, अच्छा से उबाल लेना है, इसे छू छू के देखना है, रसिया वसिया में देखना है, चाकू चम्मच वम्मच में। तो देखो, ये ह उबल गे पूरा। अब एला छीलबो, तो एला छीले बर हमन टब में ठंडा पानी डाल के अच्छा से एला ठंडा होही, ओकर बाद हमन छीलबो अच्छा से। देखो, ये ठंडा हो गे संगवारी हो, मैं छीलत हंव एक एक करके सबो ला दे। अब एला काटबो। आप मन एला अपन हिसाब से छोटे बड़े साइज अपन हिसाब से काट सकथव संगवारी हो। मैं यहाँ इसलिए छोटे वाला काटत हंव। तो पूरा ला कटिंग करथन। फाइनली पूरा जिमी कांदा कट गे, देखो। हमन जिमी कांदा तले बर तेल देके तलबो जिमी कांदा ला। ये दे अच्छा से सब डालथन, थोक थोक करके डालबो संगवारी हो। ये तला गे, लाल हो गे ये दे। अब एला हमन निकाल लेथन, अच्छा से निकाल लेबो संगवारी हो एला। ये देखो कतना मस्त दिखत हे लाल जिमी कांदा ह। अब हमन ह कढ़ाई में तेल देके सरसों के फोरन डालबो। ओकर बाद डालबो हमन प्याज, मिर्ची अउ कढ़ी पत्ता। ये तीनों मिक्स करके थोड़ा लाल के होवत ले भूंज लेबो संगवारी हो। अउ ज़्यादा नहीं भूंजना हे, ये जल जही तो एकर स्वाद अच्छा नहीं आवे संगवारी हो। देखो ये दे भुंजा गे, लाल हो गे हल्का से। अब ओमा हमन डालबो टमाटर। ये देखो, ये टमाटर ला आप मन पीस के भी डाल सकथव, मैं काट के डाले हंव। पीसे से अउ जल्दी हो जी संगवारी हो, ज़्यादा भूंजे नहीं लगय। देखो। अब एमा हमन डालबो नमक, स्वाद अनुसार नमक डाल देबो। नमक डाल के अच्छा से भून लेबो टमाटर ला। एला अच्छा से मिक्स करके भून लेबो संगवारी हो। देखो ये दे टमाटर ला, ओकर बाद डालबो हमन हल्दी, मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, ये सबो ला मिक्स करके अच्छा से भून लेबो संगवारी हो। अच्छे से भुंजाही त ज़्यादा अच्छा लगही। ये दे भुंजा गे, अब एमा हमन डालबो पानी। पानी थोड़ा ज़्यादा डाले लगही संगवारी हो, काबर कि हमर जिमी कांदा ह धूप में सुखाए रही ना, त थोड़ा कड़क रहिथे, त पानी ज़्यादा सोखथे। ओकर बाद हमन एमा डालबो मही, मही दही। आप ये मही हरे संगवारी हो, आप मन दही भी डाल सकथव। मैं मही डाले हंव। अब एला अच्छा से खो के चुरो लेबो संगवारी मही ला। ये डबका लेथन अच्छा से, देखो कितना मस्त डबकत हे। अच्छा से डबकाए के बाद एमा डालबो हमन जिमी कांदा ला। ये देखो, जिमी कांदा ला डाले के बाद एला अच्छा से खो लेथन, मिक्स कर लेथन सबला। अब एला हमन अच्छा से चुरो लेबो संगवारी हो। ये दे चुरोए लागथे एला, कतना मस्त दिखत हे। अगर ये वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू, ताकि आप मन ला अउ ऐसी ही नई नई रेसिपी, त आप मन बर अइसने सीजी में अउ नया नया वीडियो लाहूँ संगवारी हो। धन्यवाद।